प्रेम से बोलो सतनाम पुरुष पिता की जय, परम पूज्य गुरु घासीदास बाबा की जय, परम पूज्य गुरु अमरदास साहेब की जय, त्यागी तपसी सत्तारी गुरु सोमेश बाबा की जय, साहेब गुरु सतनाम। आइए, उपस्थित समस्त माता पिता संत समाज जी, आज बड़े ही सौभाग्य के बात है, ग्राम खैरा के पावन धरा में त्यागी गुरु, तपसी गुरु, सतधारी गुरु, जीव तारनहार गुरु, गुरु सोमेश बाबा जी आज सतनाम के रावटी ला लेके आपके गांव में, आपके घर में आए हैं। बड़ा खुशी के साथ आप मन बाबा जी ला मेड़ो से परघा के लायो, हाथ में आरती लेके बाबा जी की आरती मनावत आयो। हमर संस्कृति के अनुसार जोड़ा सेत खाम के आरती उतारेन, दिव्य सिंहासन में बैठा के गुरु जी के चरण आरती लेन। अब हमर संस्कृति के अनुसार जब गुरु गोसाई हमर गांव, हमर घर में आथे, तो हाथ में नारियल, बंगलक, पान, सुपारी, लौंग, इलायची, रुपया, पैसा, अन्न, धन, चावल, दाल, जो भी गुरु के चरणारविंद में समर्पित, मैं तो भाव भक्ति के साथ हाथ में नारियल, बंगलक, पान, सुपारी, लौंग, इलायची, चावल से जो बनथे, हम गुरु जी के चरणारविंद में समर्पित करथन। बाबा जी बड़ा प्रेम से आपके भक्ति भाव ला स्वीकार करके बाबा जी आप ला आशीर्वाद दे के अपन गंतव्य स्थान चल देथे। लेकिन भाग्यशाली हन कि आज अपन गुरु जी ला अपन बीच में पाके ऐसे बाबा जी, परम पूज्य बाबा गुरु घासीदास, परम पूज्य गुरु अमरदास, परम पूज्य गुरु बालक दास बाबा जी के संदेश ला लेके सतनाम रावटी के माध्यम से ग्राम खैरा में आहे। तो एक एक करके आवो, गुरु जी के चरणारविंद में नारियल, बंगलक, पान, सुपारी, हमार से जो बनथे रुपया, पैसा, चावल, दाल, निश्चय ही आज भाव भक्ति के साथ बाबा जी के चरणारविंद में समर्पित करबो और गुरु जी से आशीर्वाद प्राप्त करबो। सतनाम रावटी पूर्व समकालीन में परम पूज्य जो रावटी संदेश ला लेके आज गुरु गोसाई बाबा जी आपके गांव में आए हैं। आरती हो चुके हैं माता जी, और थाली के दीपक ला जइस तब में रख दो, सेत खाम में रखो थाली के दीपक ला। और बड़ा भक्ति भाव के साथ आवो, बाबा जी के चरणारविंद में हम सब समर्पित होबो और बाबा जी के महान आशीर्वाद ला अपन कुल परिवार, सगा संबंधी, छोटे छोटे बाल बच्चा ला एक साथ बाबा जी के आशीर्वाद लेके आज नया जीवन, आज नया से एक गुरु के आशीर्वाद लेके जीवन यापन करबो, ऐसे उम्मीद के साथ हम सब एक जगह आज इकट्ठा हन। तो आओ, घर कोई ले नहीं जाना है। बाबा जी से मेल करे के बाद, बाबा जी से आशीर्वाद लेके बाद आप सब अपन अपन स्थान में बैठो। जो बाबा जी के संदेश ला लेके आज बाबा जी कई वर्षों के बाद ग्राम अकोली में बाबा जी के पदार्पण सतनाम रावटी के माध्यम से होए, तो माता पिता संत समाज जी खैरा में उपस्थित है। तो आओ, अब से आशीर्वाद लेके बाद निश्चय ही अपन अपन स्थान में बैठो। जो सिलसिला बाबा जी लेके आपके गांव में आए हैं, आपके घर में आए हैं, तो निश्चय ही ऐसे दयालु पिता, ऐसे जीव तारनहार गुरु बाबा जी आपके गांव में उपस्थित है, दिव्य सिंहासन में विराजमान है। तो हमके सब कर्तव्य दायित्व बनथे, कर्तव्य दायित्व बनथे कि बाबा जी के आशीर्वाद